एक नंबर बीज, जैसे भी कोशिश रहिथे अच्छा लेगव, अच्छा करव, अच्छा रेट मिले कहिके। तो वही सोचे हव, आने वाला 1-2 साल में जैसे भी होय अच्छा करहूँ अउ अच्छा आप मन ला बताहूँ अउ अच्छा अच्छा आप मन ला पूछत रहूँ कि ये लगाहूँ, ये लगाहूँ, ऐसे लगाहूँ, ऐसे लगाहूँ कहिके। ठीक है, तो जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हव मोर आज के नया व्लॉग में। तो अभी आए हव बाड़ी, अउ बाड़ी में चलत हे पानी के जुगाड़ लगात हन, पानी पलोवत हे गेहूं में, गेहूं डालेन ते में, ये दे नया बोर में, नया बोर अउ पुराना बोर दोनों चालू है। एक ठन ये वाला चलत तेन हमर नया बोर है, जेमे पानी बहुत कम है, अउ ये ह समेती वाला है, जेमे पानी अच्छा खासा है। ओ दे पाइप वगैरह जोड़त हे। तो काय संगवारी हो, पानी के तो दिक्कत हवय, मगर कैसे करबे, जैसे भी है मैनेज करे लगत हे। काबर यही बस में पलोही ना तो दिक्कत हो जाथे। बाकी सब फसल अपन अपन लगाए हे, जैसे भी है भाजी पाला में पलाते रहिथे पानी ला। तो हमू मन ह समय मिलथे, हमर जेन बारी आथे ना, हमर जेन पारी किथन गा, सबके पारी बंधाए बंधाए, कोनो आज पलोही, काली पलोही, परसों पलोही, सबके बारी बारी के हिसाब से। तो ये ह ये वाला खेत में जावत हे, अउ बाकी हे थोड़ा बहुत धार वगैरह एमे निकलत होही, तेला एमे ओमे करके पलट पलट के ये करत बाबू मन ह। तो ये हे हमर आज के हाल चाल। तो बाड़ी घूमे ला आए रहे हूँ मैं ह, जैसे भी ठंड में ज़्यादा आ जाए के मन नहीं लगे, बारी हे, खेत हे, घर ले निकले के मन नहीं लगे भाई, मगर कैसे करबे, आए लगथे देखे बर। ये देखात हूँ आप मन ला पुराना, ये जेन पुराना है ना, ये दे हमर समिति वाला पानी अच्छा खासा आज 3 के मोटर चलत हे। अउ ये पानी एखर सेती थोड़ा कम हे मेर की जगह जगह बहुत दूर ले पाइप आए हे, जगह जगह निकल गे। अउ एखर होही काली तोड़ाई, एला बेचबो काली बाजार में। पहला, मतलब पहला बाजार की सकथन हमर सेमी के। अउ अभी भी हमर ये देसी सेमी है, उहू देसी सेमी है, मतलब देसी जेन बटराली सेमी ना, वहा दऊ है, जेन अभी फूल लगे के स्टार्ट होवत है। फल तो बहुत दूर के बात है, ये मन ह पूरा देसी है, वो फल अभी लगे नहीं, टाइम है बहुत ज़्यादा। अउ कहीं कहीं मार्केट में आयल धर ले भाई देसी सेमी, बहुत कम जगह, मगर हाइब्रिड सेमी मन अभी इखरे बोल बाला है। तो ये दे खाली पीली समय में पानी वगैरह पलोए के काम चलत हे माँ मन के। ये दे माँ मन के ड्यूटी चे भाई, बारी दिन भर, बारी दिन भर। कभी भिंडी में पानी डालही, कभी बरबट्टी में, कभी एखर बाद वो बारी हो जाथे, वो बारी के बाद ये बारी, ऐसे टाइप के ताय। अभी काय संगवारी हो, 2 दिन पहली ना दवाई डलवाए रहे हो मैनी के उलाला, बहुत अच्छा दवाई है। तो उही ल मैं देखे ला आए हूँ कि असर हो हे त नहीं कहिके। काय कि मैनी ल ना कंट्रोल करना बहुत जरूरी है। अरे बाप रे, कैसे जावा मैं, हाँ ये देख सकथो, मुरई बीजा लाए हूँ, मुरई बीजा डालही, पालक भाजी डालही अउ प्याज थरहा डालही। भिंडी भी कल तोड़ाई करबो, सेमी के भी तोड़ाई करबो। सब्जी के बिक्री इतना कम हो गए हे कि मंडी से ज़्यादा सब्जी नहीं ला सकन। काय मंडी में महंगा है अउ दिक्कत हो जाथे लाबे त। ओखर सेती घर के थोड़ा बहुत रहिथे ना तो मैनेज हो जाथे, सस्ता मस्ता जैसे भी करके घर के चीज़ ला कुछ भी बेच दे, नहीं बिकत हे तो उही रेट में बेच दे। मगर मंडी लाबे त खरीदी रेट से नीचे नहीं बेच सकत। खरीदी रेट से नीचे बेचबे ना, 40 में लाए तो 40 में बेचबे तो घाटा हो जाए। मैनी कैसे देखो मैं यार, बीच में जाए लगी हो, इतना शीत हवा नहीं, पूरा भींग जथो मैं, ओखर सेती अंदर नहीं घुसव। माए मन बता, जब तक भिंडी तोड़ाई नहीं हुई पता नहीं चले। ए हाँ, ये दे सेमी संगवारी हो, ये हा फरे हे कागा, फूल लगत हे। बाम्बी सेमी किथे ना, बाम्बी लंबा वाला, यही दे, उही वाला हलय। आप मन जान डरे होहू का कहना चाहत हूँ मैं। हाँ, बिल्कुल एक एक बीता के रिथे बाम्बी सेमी। आप मन के तरफ का सेमी किथे नहीं जानो भाई, वही सेमी हरे, उहू फूल लगे के स्टार्ट होवत हवय। मैनी, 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 मैनी। मैनी, एदे मेर तो मैनी हवय अभी, एके बेर में तो सफाया नहीं होवय होय बर। एदे दिखत होही आप मन ला। एखर दवाई तो डाले हे बाबू ह, मगर कोनो कोनो जग ठीक। मैनी नहीं जाही ना तो रोगड़ काबर नहीं लाय कहिके खिसियाही बाबू मोला। मैनी हवय हूँ मैं। चलो ठीक है। हर सेमी के ना एक बात है, जब सेमी आथे ना संगवारी हो, अभी आप मन सेमी खावत हो, हाइब्रिड सेमी है, लगभग 2 महीना हो गया। अभी का चलत, दिसंबर, अक्टूबर, नवंबर, वह अक्टूबर के मतलब 2 महीना हो गए सेमी आवत है। और वही सेमी का अच्छा खासा रेट रहिस। ओकर बाद ये देसी सेमी आथे, बटराली, ये बाम्बी सेमी, एखर मन के अच्छा खासा रेट हो जाथे। फरे त नहीं है अभी, फरही तब आप मन ला देखाहूँ, वो बताहूँ। फर लगे के स्टार्ट तो हो गए हे, फूल ह, ये दे, फल में कन्वर्ट होवत हे। एको ठो अच्छे बड़े वाला नहीं दिखत मोला दिखे बर। ये हे हरदी हमर, जेन ह घर खाए बर यूज करथन। अरे बाप रे, कटहर पेड़ हमर संभल गे, लेत देम संभले, बेंदरा तोड़ दे रिहिसे, फुलगी ल ओखर एहे। हाँ, देखाए रहे एक आध वीडियो में, आप मन ला याद होही त होही। वो अभी भी जेन मेन रहिथे ना, वो टूट गए। सांप डेरुक डर लगथे, इतना सांप वगैरह रहिथे बारी बेला में। ये देखा, ये सुखाए ना, आजू बाजू ल गे हे, देख दू फंगिया बरोबर, वो बीच के सीधा ह नहीं है, टूट गए। तो कारण उही हरे, बेंदरा तोड़ दे रिहिसे। अउ यही हमर मुनगा, ये दे, मुनगा ल तक देखा रहे हूँ आप मन ला। उहू ला बीच ला तोड़ दे रही, तो उहू ह आजू बाजू ल जैसे भी होके जावत हे। ये दादा, फ्लैश लाइट ऑन है मोर मोबाइल के। अब ये है संगवारी हो हमर बरबट्टी बाड़ी। अउ एक बात बताऊँ आप मन ला, पिछले साल ना इतना सारा सब्जी लगा रहे हैं हमन, हाँ, ये पूरा बाड़ी में यहाँ से लेके वहाँ दीवाल तक पूरा मिर्ची लगा रहे हैं। मिर्ची अउ सिंगी भाटा आप मन वीडियो देखे रहे हो, मगर वो दरी ऐसे हो गई रही पिछले साल मिर्ची के ना खेती छे, मतलब सबके भाई, हमर तो नहीं, ये दरी सहमत है, उसने किथे का मिर्ची के सहमत नहीं रही, पूरा मिर्ची हा मजेदार नहीं रहिसे, जैसे भी करेन बेचेन खर्चा पानी निकल गे रहिसे, मगर जैसे फरना रहिस वैसे नहीं फरिस। मगर ए दरी के मिर्ची ना अच्छा है, सबके बहुत फरे है। वो किथे ना कि ए दरी हर चीज़ के सब्जी के रेट भी है, वो अच्छा खासा है सब्जी मन ह। तो ये हरा बरबट्टी अभी टाइम है में फूल वगैरह कहीं कहीं लगत है। और वहाँ पास बीच में चिरई खावत ते का खावत, पेड़ हलत ओमेर। नेवला उला तक रहिथे, चिरई उरई तक रहिथे, ओमेर हे काला बरबट्टी है, दिखत होही आप मन ला। जेन हा छांट छांट के तोड़ही ना तो करीब 10-15, ऐसे भी मैं आप मन ला 5-6 दिन हो गए हर वीडियो में ही बताते रहता हूँ बार बार, बरबट्टी ये है, वो है, वो है, मगर ठंड में सक्सेस नहीं होवत। सबसे बड़ी बात ये है, ठंड के दिन में ना कहीं चीज़ ला सक्सेस करना बहुत दिक्कत हो जाथे। लेत दे में ह्यूमिक एसिड वगैरह डाले हो ना, और डीएपी, यूरिया, सब पोटास वगैरह, तो ये थोड़ा से पेड़ हा अतका पन होए, नहीं ते बैठे ल धर ले रहिसे। स्टिकर ला ला के लगाए हो जगह जगह, पूरा स्टिकर लगे है, दिखत नहीं है, अंदर अंदर में है, वहाँ तक है। सेवा जतन बहुत करे लगथे, खेती बाड़ी करबे, ठंड के दिन में हालत खराब हो जाथे। बाकी सब हमर तो ये मरार मन के कोनो मुरई बो हे, कोनो प्याज भाजी हे, कोनो मिर्चा हे, सब अपन अपन हिसाब से। अउ हमर दुए ठन फसल हे, एक तो ये बरबट्टी हे, अउ सेमी भी कह सकथन, सेमी हे अउ भिंडी। बाकी तैयारी एला, जैसे कि अब भिंडी ला कटिंग करे के बाद फिर से भिंडी लगाबो, मगर जनवरी फरवरी के बाद में लगाबो, काबर कि भिंडी हमर अभी चलत हे, अउ चलही भाई, कटिंग बस करे के जरूरत हे। ये देख सकते हो, प्याज थरहा एखर तैयार हो गए एक नंबर काकी मन के। हमन इतना अच्छा, अब का बताओ, तैसे लगत हे। एक एक नंबर सब्जी लगात रहे संगवारी हो, नवल गोल भी डाले रहे। ए वाला में ना पूरा यहाँ से वहाँ नवल गोल, 10 रुपये किलो में इतना नवल गोल बेचो मैं, इतना, हव, भारी नवल बेच नहीं सको, अतका नवल गोल होवय। और रेट का रहा है, 10 रुपये किलो। ऐसे ता है, जब रेट रहिथे तब फसल रहिथे, नहीं, फसल नहीं रहा जब रेट रहिथे तब, और रेट नहीं रहा तब फसल होथे। वही बात है ना, जब ज़्यादा होथे तो रेट गिर जाथे। ठीक, भिंडी ल देखाथंव आप मन ला बार बार। अभी एक बात तो तय है कि आने वाला दिनों में ना कुछ अच्छा से खेती करहूँ मैं, कुछ अच्छा से सोच समझ के रखे हंव, वही प्लानिंग के। अरे यार, धूप ज़्यादा आथे, और वही प्लानिंग के वजह से मैं बोर करा रहे हूँ कि ड्रिप माध्यम से करूँ। बहुत देख घास फूस ना, ये दिखत हे, ये दे, ये दे, पूरा अंदर में घास वगैरह हो जाथे, कांदी, कचरा सब। तो यही सबसे बचना है कि मैं ड्रिप में लगाना है। बहुत झन सलाह देथे मोला, ड्रिप में लगाबे ऐसे वैसे कहिके, तो बोर करवाए, मगर बोरो में पानी नहीं है कि ड्रिपे नहीं चल पाए, ऐसे लगथे। बहुत से भैया मन ह ड्रिप लगा लगा करत हे, मगर ओमन ला का बताऊँ कि वास्तिकन में ज़्यादा पानी नहीं है, तो ड्रिप शायद ही चल पाही। मगर कुछ तो जुगाड़ कराहूँ ओखर, जैसे भी ब्लास्ट कराहूँ, जैसे भी। एक बार तो मैं ह ऐसे खेती करहूँ कि बरबट्टी हो या कुछ भी हो, ड्रिप के माध्यम से करहूँ, बांस बल्ली वाला करहूँ, अच्छा करहूँ, थोड़ा से करहूँ, क्वालिटी वाला करहूँ। संगवारी हो, आप मन अभी भी मंडी में जाहू ना, तो काखरो ह 30 रुपया बिकही, तो काखरो 45 रुपया बिकही, 10 रुपया के फरक रहिथे। बात का है, क्वालिटी के। जैसन आप मन क्वालिटी लेगहू, माल अच्छा लेगहू, उसने रेट रहिथे। तो मोरो उद्देश्य रहिथे कि अच्छा अच्छा दवाई डालंव, आप मन ला पूछत रहिथंव, अच्छा दवाई, अच्छा खाद, अच्छा अच्छा हर चीज़ अच्छा, एक एक नंबर बीज, जैसे भी कोशिश रहिथे अच्छा लेगंव, अच्छा करंव, अच्छा रेट मिले कहिके। तो वही सोचे हंव, आने वाला 1-2 साल में जैसे भी होय अच्छा करहूँ अउ अच्छा आप मन ला बताहूँ अउ अच्छा अच्छा आप मन ला पूछत रहूँ कि ये लगाहूँ, ये लगाहूँ, ऐसे लगाहूँ, ऐसे लगाहूँ कहिके। ठीक है, तो चलथन अब, ज़्यादा समय नहीं देवन, समय होवत हे, के बज गे गा? 8 बज के 10 मिनट हो गए, मंडी भी जाना है। अउ ये जेन आप मन ला सेमी दिखत होही, अतका फूल फर, सिर्फ दुए तीन पारी के हरे भाई, तहन वो समय होथे तहन अतका नहीं दे। जानत हो ना, पहली दूसरा पारी में अच्छा उत्पादन मिलथे, चाहे भिंडी होवय, भांटा होवय, फिर प्रोडक्शन किथे का कम हो जाथे। तो इसने इहू हरे सेमी ह। तो चलथन घर के तरफ, नहाबो, खाबो, फिर जाबो मंडी। काबर आज अपन पास कुछ नहीं है। ये जेन भिंडी है, एक नंबर है, देख सकता। एखर कल करबो तोड़ाई। तो ठीक है संगवारी हो, ये हमर वीडियो कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके बताओ भाई। वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री राम। ठंड बढ़ गए।